क्या निशानी? नाम वालेआं नूं जग दियां लीकां। लेकिन महाराज, नाम वाले कैसे? परवाह नहीं। ओ ताने सुन सुन के हसदे रैंह्दे ने। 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 30-35 साल पीछे चलो, 35 साल पीछे चलो, तब भी बच्चे और बच्चियां, उल्लै बी मुड़े कुड़ियां खज्जल होंदे हे गलियें। मेरी डोगरी बड़ी माड़ी, खज्जल होंदे हे गलियें च, अज्ज बी खज्जल होआ दे। उल्लै दे बनी गे, अज्जा दे मरी गे। क्यों? अज्जा दे कुसै होर कारण लेई खज्जल होआ दे। उल्लै खज्जल की होंदे हे? मैं गाऊंगा, आप समझ लेना। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। गोपियां बोलो राधे श्याम, कृष्ण कन्हाई राधे श्याम, गौआं चराई राधे श्याम, गौआं चराई राधे श्याम, बंसी बजाई राधे श्याम। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीता राम बोलो। जय जय। मेरा समय पूर्ण हुआ, मुख से कोई अपशब्द निकला हो तो क्षमा, वाणी को विश्राम। जय सिया राम। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण। बोलो यज्ञ नारायण भगवान की, उमा महेश्वर भगवान की, पवन सुत हनुमान जी की। तो अज्ज दी सूचना एह् ऐ, ध्रोइयै सुनेओ। साढ़े सांबे दे पुष्प हिंदू जी, युवा संत, जिंदे अग्गे असें प्रार्थना कीती, तो जिस दिन मैं इ'नेंगी फोन कीता, फोन इंदी मम्मी ने चुक्केआ, माता जी ने। मैं आखेआ, "कुत्थै न शास्त्री होर?" तो माता जी इंदी बोली कि सारी दिन गाई, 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 गाई गला बेही गेदा ते रजाई च पुट्ठा पेदा। नहीं, नहीं, स्हेई आखना, जेह्ड़ा उ'नें मिगी आखेआ, उ'नेंगी की पता कौन बोला दा। उ'नें सोचेआ कोई टैम लैने, ओह् गुस्से च बोले। आखन लगे, "टटेआई, टटेआई ते गला भाली लेदा।" ते हून रजाई च पेदा ई पुट्ठा। "केह् कम्म आ दस्सो?" महां, "कम्म कोई निं ऐ, तुस मेरी गल्ल कराएओ।" आखन लगे, "आपे करवाने आं।" गल्ल कीती। चलो, साढ़े टैलीफोन उप्पर इ'नें नंबर देई ओड़ेआ, उस दिन ठीक बी हैनी ही। संतें गी बड़ी दौड़ होंदी ऐ भाई, इं'दे जीवन जेह्ड़े होंदे न, पंज तत्त दा एह् शरीर बने दा ऐ ते पंज तत्त गी एह् प्रकट कीते दा होंदा ऐ संतें। पता तुसें? चलो, तुस शास्त्री महाराज आह्ले पासै दिक्खो, तुसें पंज तत्त उं'दे च प्रकट लब्भग। हर बंदे ने करने चाहिदे ओह् पंज तत्त प्रकट। पृथ्वी दी तरह इ'नें संतें च सैह्न शक्ति होंदी ऐ। ओह् द्वारकादास शास्त्री च है कि नहीं है? है ना? कोई चंगा आखे, कोई माड़ा आखे, कोई कि'यां करे, कोई कि'यां करे, सुनियै हस्सी ओड़नी। जि'यां शास्त्री हुंदी माता जी उस दिन बोले ना, रजाई च पुट्ठा, उ'नें सोचेआ कोई टैम लैने आह्ला होना। ते इ'यां गै इक बारी गंगू दा जन्मदिन हा, सेरी, एह् ते सुहाजना ना सेरी। ते शास्त्री महाराज ने आखेआ भी अज्ज गंगू दा जन्मदिन ऐ, सारी संगत गी बुलाया। काफी संगत गई। ते शास्त्री महाराज दी संगत, तुसेंगी पता, सारे शिव जी दे गण। ते शास्त्री महाराज दा जेह्ड़ा बाबा हा ना, ओह् बड़ा खुश्क। केह् होआ कि भजन कीर्तन होआ दा, लोक नच्चा दे, गा दे। कीकलियां पा दे। इक खिंदो शास्त्री कन्नै चलदा रेहा, खिंदो, ओह् बड़ा नचदा हा। खिंदो इ'यां बेह्ड़े बिच कीकली पाई पाई नच्चा दा। ते शास्त्री महाराज इ'यां मस्त होइयै बैठे दे हे, ते कन्नै गै शास्त्री महाराज दा बाबा। बाबे दे गी चढ़े गुस्सा, ते कुत्थुआं आई इ'यां खुरकां कट्ठियां करियै लेई आया। बोलेआ, बोलेआ शास्त्री महाराज, बाबा आखन लगा, "जिसलै बज्जी गे ना 10 राती दे, ते नाच गान चला दा चंगा।" उ'नें सोचेआ, "एह् बलावां जाने आह्लियां निं।" ते शास्त्री महाराज दा बाबा बोलेआ, आखन लगा, "द्वारकेआ, ओह् जेह्ड़े एह् कट्ठे कीते दे न, तूं लेआंदे दे न, इ'नें घरें कदूं जाना? इत्थै कोई सौने दी जगह?" उ'नें दिक्खेआ, इन्नी बरेहाली, कुत्थै सौग, कुत्थूं बिस्तरे लैगे? ते खिंदो मारे कीकलियां बेह्ड़े बिच, खिंदो नचदा बड़ा हा। जि'यां दुर्गा दास होर उं'दे कन्नै कवितां गांदे हे, "जीना झूठ ते मरना सच्च।" एह् दुर्गा दास होर उं'दे कन्नै हर जगह गै रौंह्दे हे। तुस कर्मे आह्ले ओ वैसे, जि'नें उं'दे दर्शन कीते दे न। तो बाबा बोलेआ, आखन लगा, "द्वारकेआ, एह् जेह्ड़े इत्थै कीकलियां पा दे न, इ'नें घरें जाना जां इत्थै रौह्ना ऐ? एह् कुत्थै सौङन?" चिंता बनी गेदी बाबे गी, "एह् बरेहाली कुत्थै रौह्ग राती?" ते शास्त्री महाराज बोले, आखन लगे, "बाबा, तू अपने रिश्तेदार सांभ, ते जेह्ड़े मेरे आह्ले न, इं'दी चिंता निं कर।" बाबे गी चिंता पेई दी ही भई एह् कुत्थै जाङन। आखन लगा, "तू अपने रिश्तेदार सांभ, ते जेह्ड़े मेरे आह्ले आए दे न, इं'दी चिंता निं करनी, इ'नें पराली च सेइयै टैम कड्ढी लैना, इं'दी तुगी कोई चिंता निं।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ कि साढ़े अज्ज दे संत सम्मेलन बिच थोड़ी बाज गी थोड़ा होर थोड़ा सुनो। परम पूजनीय श्यामगिरी जी महाराज जेह्ड़े 84 साल दे, असें इ'यै ले बजुर्ग गै होन ना, राम दी सभा च बजुर्ग हे ते राम दी सभा अच्छी चली। रावण दी सभा च बजुर्ग नहीं ते रावण दी सभा खत्म होई गेई। जिनें घरें च, जिनें ग्राएं च, एह् मेरी गल्ल नोट करेओ, जिनें घरें च, जिनें ग्राएं च, जिनें देशें च, जिनें शैह्रें च बजुर्गें दियां सलाहां लेइयै लोक चलदे न, ओह् घर बड़े सोह्ने होंदे न। एह् दिक्खी लैओ, जिनें ग्राएं बिच बजुर्गें दियां सलाहां लेइयै लोक चलदे न, ओह् ग्रां च बड़ा सलूक होंदा। पर अस लोक पता निं केह्ड़ियां पढ़ाइयां पढ़ी गे आं कि अस जींदे गै बजुर्गें गी पिच्छे करी ओड़ने, आपूं अग्गें होई जन्ने। एह् बड़ा बड्डा साढ़े च दोश ऐ। तुस घरा दी गै मिसाल लेई लैओ, जिनें घरें बिच सज्जनो स्याने बंदे दी पुछताछ निं होंदी, ओह् घर इ'यां गै होंदे डामाडोल, ओह् घर निं होंदे ऐ। बड़ा सुंदर गा दे हे साढ़े कुशम होर, मिगी बड़ा मजा आवा दा हा। अज्ज तो लक्ख साल पैह्ले, लक्खां साल पैह्ले गा दे हे ना, "रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा।" मंदर खाली रौह्ङन ते मधुशाला भरोई दियां रौह्ङन। मंदरें च कोई आरती करने आह्ला निं लब्भग, बिजली आह्लियां घैंटियां चलङन ते मधुशाला शराब दे ठेके उप्पर लैनां लग्गी दियां होङन। राम जी लक्खां साल पैह्ले आखी गेदे न, गा दे न हून। कर्म धर्म बड़ा होग कलयुग च, धर्म बी लोक बड़ा करङन, दान बी लोक बड़ा करङन, कर्म बी लोक बड़ा करङन, पर कलयुगी लोकें गी शर्म निं औनी। एह् बड़ा बड्डा दोश ऐ। जिनें घरें च शर्म दूर होई जंदी, लज्जा दूर होई जंदी, ओह् बी घर महाराज बर्बाद होई जंदे। शर्म जरूर होनी चाहिदी। दूसरा, बड़ा सुंदर गा दे हे जेह्ड़े रामचंद्र पैह्ले दे सनाई गेदे हे कि ऐसा ऐसा होना। पुत्तर मां प्यो गी अक्खां दस्सङन कलयुग दे बिच। गा दे हे ना, मी सुना दा हा, बड़ा शैल मजा आवा दा हा कि कलयुग बिच इ'यै लेह् पुत्तर होने जिनें मां प्यो गी अक्खां दस्सनियां। ते उ'ऐ अंग्रेजू आह्ला स्हाब कि कलयुग बिच, कल अंग्रेजो सना दा हा, तुसें बी सुनेआ हा, अंग्रेजो सना दा हा भई कलयुग बिच जनानियें करवा चौथ बर्ता रक्खना ते बंदे गी पंज सत्त डंडे सवेरे मारी लैने। कल सना दा, बड़ा स्हाब। ते करवा चौथ ओह्दे नांऽ दा गै रक्खे दा होना। पैह्ले डंडे मारी लैने उसी, फिर ओह्दे कोलू सेवा करानी सारी दिन, "मेरा अज्ज बरत ऐ, मिगी निं लाएओ।" अंग्रेजो मिगी कल अंदर सना दा हा, आखा दा, नशे दी गल्ल चला दी ही, पता निं सच्च ऐ कि झूठ ऐ। आखा दा, "में चंडीगढ़ा आवा दा हा बस्सा च, सानू वाकया निं पता ऐ नशे कि'यै लेई चले दे न महाराज, सुनी सुनियै पता लगदा ऐ।" आखा, "मेरे कन्नै इक जनानी बैठी दी ही सीटा पर, बाल कटाए दे ते बल्ले दी डोल परसा बिच्चों लिपस्टिक कड्ढे, ओह् जेह्ड़ी होंदी ऐ।" अंग्रेजो गल्ल सना दा हा मिगी अंदर। आखा, "लिपस्टिक बल्ले डोल बुल्ला पर मारी ओड़े।" ते मी दिक्खी जा, मी बोलेआ गै बोलेआ। मी आखेआ, "भैन मेरी, एह् भले भले तूं मूंहा पर केह् मारा दी?" अंग्रेजो सना दा हा मिगी। ते मी, ओह् आखन लगी, "एह् तुम्मी मारनी ऐ?" हून केह् पता सच्च सना दा जां झूठ सना दा, भी ओह् ते अंग्रेजो ही पता होग। आखन लगी, "एह् तुम्मी मारनी ऐ?" आखन लगी, मी आखेआ, "चल, में बी मारी लैन्ना।" सुनो गल्ल, आखा दी, "में परसा च कड्ढी ओह्, जि'यां मी बुल्ला पर मारी ना," आखा, "मी बेहोश होई गेई।" ओह् कोई नशा हा, ओह् लिपस्टिक गै नशा हा। आखा, "मी बेहोश होई गेआ, मिगी कुसै ने 2100 आह्ला हार पाए दा हा, ते ओह् बी लफाफे च पाए दा हा। मिगी दो 500-500 आह्ले हार पाए दे हे, ओह् बी लफाफे च पाए दा हा, ते चढ़तल बी ऐ ही काफी, सत्संग करियै आवा दा हा मी।" आखा, "मिगी जि'यां लिपस्टिक बुल्लें पर लाई, मी होई गेआ बेहोश। उन्न जनानी ने मेरे सारे पैसे कड्ढे ते उतरी गेई ख'ल्ल गड्डी।" इन्ना नशा हा। आखा, "जिसलै मिगी होश आई लखनपुर, ते जनानी बी हैनी ते चढ़तल बी हैनी।" ते महाराज, लिपस्टिक च गै अजकल नशा पूरा करी लै दे। ते आखा दा, "अदुआं दा भ्रा मिगी डर लगदा ऐ।" पता निं हून अपने कोलू सनांदा जां स्हेई सनांदा। आखा, "मां मेरी दी ही चबरी, मां मेरी दी चबरी ही, ते घर आह्ली आखन लगी, 'चल हां, समान लेई आनचै हीरानगरा, बरनी, ओह् जेह्ड़ा होंदा समान समग्री।' आखा दा, "मी हीरानगर उसी स्कूटरी पर लेइयै गेआ, ते मी खड़ोता ते ओह् जाई बड़ी कुतै ब्यूटी पार्लर च।" अंग्रेजो सना। आखा, "मी जाऊं दिक्खां भई गेई कुद्धर, गेई कुद्धर?" आखा, "ओह् कोई घैंटे बाद आई।" भरभट्टे भरभुट्टे बनाए ते मी आखेआ, "तूं कुत्थै उठी गेदी ही?" आखा, "चबरी घर आ बलगा ते ओह् ब्यूटी पार्लर च जाई बड़ी।" ओह् रब्ब जानदा केह् सच्च दस्सा दा केह् नेईं। तो मेरा आखने दा भाव एह् है, में नशे दी गल्ल करा दा हा, सूचना सुनी लैओ। तो बड़ा सुंदर साढ़े कुसुम हिंदू नौजवान बच्चे इस कम्मा च अग्गें आवा दे न, साढ़े सनातन दा प्रचार करने वास्ते। सुंदर बच्चे, जेह्ड़े बच्चे इस लाइन च पेई गेदे ना, उ'ऐ बच्चे अपने मां प्यो दी देखभाल करदे न। एह् चेता रक्खेओ, जेह्ड़ा बच्चा सत्संग सुनन जंदा ना, ओह् बच्चा अपने मां प्यो गी सांभदा ऐ। एह् चेता रक्खेओ, पक्की गल्ल चेता रक्खेओ। और जेह्ड़ा बच्चा सत्संग नेईं सुनदा, उ'ऐ मां प्यो गी फिर बड्डे होइयै अक्खां दसदा ऐ। अपने बच्चें गी इस पासै थोह्ड़ा जेहा खिच्चा करो, ला करो, संस्कार सिक्खन। म्हाराज, इक इक बच्चा ऐ, मन्नी लैना कुतै डाक्टर बनी जाग, इंजीनियर बनी जाग, कोई बड़ी बड्डी पोस्ट लेई लैग, जे ओह् साढ़े लागै गै निं रेहा ते पोस्ट ओह्दी असें केह् करनी? जे साढ़े दुख सुख च ओह् शामल निं ऐ ते असें ओह्दियां नौकरियां केह् करनियां? हां, बच्चे गी एह् शिक्षा देओ कि भाई, जो मर्जी कर, लेकिन मां प्यो दी सेवा कर, इ'यै ले जग्गे भंडारे च सेवा कर, कि नांऽ चलदा महाराज, वंश बधदे अग्गें। जेह्ड़े बच्चे सत्संग च औंदे न, ओह् मां प्यो दी सेवा करदे न और ओह् मां प्यो गी संभालदे न। और जेह्ड़े बच्चे सत्संगें कोलू दूर न, सज्जनो, ओह् लोक भुल्ली जान कि साढ़ी एह् सेवा करन। एह् में तुसेंगी सनाई ना, जेह्ड़ा फैशन चला दा अजकल। ते सुनो, बड़ा सुंदर साढ़े प्रार्थना पर साढ़े शास्त्री जी आए न, कुसुम हिंदू जी सांबे तों। बड़ा अच्छा एह् हनुमान दी कथा करदे न, एह् बड़ी सुंदर सुंदरकांड दा पाठ। तो अस बी इस जग बिच जेह्ड़ा कुसुम जी दिन मनाने आं, सुना दे ओ नेईं? हां, अस जेह्ड़ा 3 तरीक हर म्हीने भंडारा करने आं, सत्संग करने आं, 3 तरीक मनाने आं, ओह् बी अस हनुमान जी दी मनाने आं। महाराज जी, सुना दे ओ? एह् जेह्ड़ा आश्रम ऐ, एह् हनुमान दे नांऽ कन्नै शुरू होए दा। तुस दिखदे ओ ना, हर 3 तरीक सत्संग होंदा, भंडारा होंदा। तुसें सारें गी पता लग्गी गेआ कि की होंदा ऐ। 2006 दे बिच सितंबर म्हीने दी 3 तरीक असें हनुमान जी दा इत्थै झंडा लाया, अज्ज तो 17 साल पैह्ले। और 40 दिन, 40 दिन साढ़े त्रै पंडित, इक जेह्ड़े आचार्य ने ते दो इस मौके हैनी आए दे। 40 दिन इ'नें त्र'ऊं पंडितें इत्थै जप कीते दा ऐ, 40 दिन हनुमान जी दा। उसलै ब्रह्मचारी हे सारे। ते ओह् जगह दिक्खो, जग बड़े होए, पर एह् जग दी मिसाल दिक्खो कैसी, ओह् झंडा, एह् झंडा अमर होई गेआ। क्योंकि जप तप कन्नै चीजां अमर होंदियां न महाराज जी, विधियें कन्नै चीजां अमर होंदियां न। अज्ज हर जग दे, हर साल जग दे विच सबूत न मेरे कोल, गारंटियां न कि 10-12 भैनां ऐसियां न जिंदे पुत्तर नहीं होंदे, हर जग च उ'नेंगी पुत्तर मिलदे न इत्थै। क्यों मिलदे न? एह् जप तप कन्नै। महाराज सिद्ध ते एह् हनुमान जी दा 3 तरीक अस दिन मनाने आं। महाराज जी सुना दे ओ शास्त्री जी, एह् जेह्ड़ा आश्रम ऐ, एह् हनुमान दे नां कन्नै चला दा ऐ। उंदा गै दिन मना दे अस 3 तरीक। अज्ज तो 17 साल पैह्ले सितंबर म्हीने दी 3 तरीक असें हनुमान जी दा झंडा लाया हा। उ'ऐ दिन अज्ज धोड़ी मनाई जा दे आं अस। ते हनुमान हून शास्त्री होर दस्सा दे हे, पता कौन न? शंकर सुवन केसरी नंदन, के स्वयं शंकर भगवान। हनुमान कोई सधारण थोड़े न। ते हनुमान दी दुंब कौन ऐ? पार्वती, जिन्नै लंका जलाई ओड़ी ही। और हनुमान, शंकर भगवान गी जिसलै पता मेरे प्रभु अवतार लेई गे न, राम बनियै आई गे न धरती पर मेरे भगवान, मेरे इष्ट, ते शंकर भगवान ने आखेआ, "एह्दे कोला बड्डा मौका केह् ऐ? चलो हनुमान बनियै अपने प्रभु दी सेवा करी लैचै, जि'यां तुस करा दे ओ।" ते उ'ऐ शंकर हनुमान बने दे न, और अस एह् हनुमान दा गै दिन मनाने आं। हनुमान दे नां दे गै जग होआ दे न। और हनुमान, सज्जनो, कोई सधारण चीज नहीं है। हनुमान दा मुकाबला कोई नहीं। रामचंद्र ने आखे दा ऐ, "हनुमान, इक कागज लेई आ ते इक पैन लेई आ।" राम जी ने इक स्टाम्प मंगवाया, पैन लेआ ते हनुमान गी आखेआ, "हनुमान, मैं लिखियै दिन्ना कि अज्ज दे बाद च एह् जेह्ड़ा रघुकुल ऐ, एह् जेह्ड़ा श्री रामचंद्र जी दा वंश ऐ, कुल ऐ, हनुमान दा ऋणी होई, हनुमान दा ऋणी होई, कर्जदार होई गेआ।" कुछ मंगी लै हनुमान। अग्गों हनुमान ने आखेआ, "प्रभु, मैं इक लंगोट आह्ला बंदा, मेरे पल्ले ते कक्ख नहीं, इक लंगोट ऐ, तुस राजा ओ, प्रभु, मिगी एह् वरदान देई जाओ कि जेह्ड़ा भी मेरी भक्ति करे, उसी फल तुसें देना, क्योंकि मैं लंगोट आह्ले ने केह् देना?" ते भगवान राम जी ने उसलै आखेआ, "जा हनुमान, जेह्ड़ा भी तेरी भक्ति करग, ओह्दी जिम्मेवारी तेरी नहीं ऐ, ओह्दी जिम्मेवारी मेरी ऐ कि मैं उसी केह् देना।" एह् महाराज राम जी देआ दे न लोकें गी पुत्तर, राम जी देआ दे न। कोई परखियै दिक्खी लै इत्थै, कोई अजमैश करियै दिक्खी लै, इक बारी पूजा च बेहियै दिक्खी लै, फिर गल्लां करेओ मेरे कोल। इत्थै ओह् चीज ऐ महाराज, विधियां पूरियां न, कनून पूरे न। अस पैह्ले पूजा दी विधि पूरी सनातन दे अनुसार करने आं, ते की नहीं लभदा? सब कुछ लभदा ओह् परमात्मा। तो मैं सना दा हा, एह् अस हनुमान जी दा दिन मनाने आं, तो साढ़े कुसुम हिंदू जी आखा दे हे कि मैं हनुमान जी दा भगत आं, हनुमान जी दी कथा करने आं। होई सकदा हनुमान जी ने चाहेआ ना, ते हून मूर्तियां स्थापना होनियां न कोई 2-3 म्हीने बाद, फिर अस कुसुम होरें गी मौका देगे इत्थै। कन्नै मूर्तियां स्थापना होन, कन्नै हनुमान जी दी कथा होग उत्थै। ते मैं अपनी तरफा और सारी संगत दी तरफा कुसुम जी हुंदा, कुसुम हिंदू हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद करङ, जिनें अपना कीमती समां कड्ढियै इन्नी सोह्नी असेंगी लीला सनाई ऐ, इन्नी सोह्नी कथा सनाई ऐ। इं'दे कोल बड़ा ज्ञान ऐ महाराज जी, बहुत ज्ञान ऐ, पर टाइम थोड़ा होने करियै उ'नें सानूं भजनें कन्नै गै टाली ओड़ेआ। तो ज्ञान बड़ा मिगी पता ऐ। ते चलो फिर मौका देग बंसी आह्ला। तो अज्ज दा जेह्ड़ा साढ़ा इस जग बिच लंगर प्रसाद ऐ, लंगर दी सेवा ऐ, ओह् साढ़े शाम बावे दे शरीर करियै साढ़े बिच आनी। बड़े अच्छे इत्थूं दे भगत हन, पूरी ड्यूटी दिंदे हन। अज्ज ओह् शरीर करियै साढ़े च आनी, पर एह् ऐ कि उं'दी धर्म पत्नी, उं'दे सपुत्तर, 17 साल होई गे उ'नेंगी हर साल जग करदे, ते उं'दे नां दा इस बारी उ'नें पैह्ले कोलू बी बधिया जग कीता ऐ। आखन लगे, "महाराज, प्योर बासमती दे चौल लाने न, राजमा, बधिया लंगर लाना असें।" साढ़ा डैडी लांदा हा, और जब तक साढ़ी ओह् ऐ, डैडी दा नां इत्थै जींदा र'वै। इसी पुत्तर आखदे ते इसी पत्नी आखदे। तो अज्ज दा लंगर उं'दी तरफा, छड़ा लंगर नहीं, होर बड़ी सेवा कीती ऐ उ'नें। सारी संगत लेई चाह् दा बड़ा बंदोबस्त कीते दा उ'नें। दो तिन्न डब्बे रस लेई आए दे न, ते रोज संगत गी सवेरे कोला शामी सीधा चाह् ते तुसें पता 10-10 मिंट बाद बना दी। चाह् पानी दूआ त्रीया साढ़ी तरफा चलदा र'वै इन्ने दिन। ओह् बी सेवा कीती और उ'नें नगद बी सेवा कीती ऐ। तो उं'दे नां दी ताड़ी मारो। परमात्मा उं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे। कल 1 तरीक ऐ, इक ऐ ना कल, कल साढ़े इत्थै लंगर प्रसाद ऐ। साढ़े रठाने कैंप दे गारी चौधरी, उं'दी बी इच्छा ऐ कि मैं बधिया लंगर करां परमात्मा दे घर। चलो, जि'नेंगी भगवान ने दित्ते दा, करना बी चाहिदा ऐ। और पैसे कैह्दे लेई होंदे? इस्सै कम्मा लेई होंदे। आखदे ना, जेह्ड़ा जोड़ी ओह् सोड़ी ऐ, जेह्ड़ा देई ओह् लेई। तो कल गारी चौधरी हुंदा लंगर ऐ, सारी संगत गी उं'दी तरफा लंगर होना ऐ। उं'दे नां दी बी इक ताड़ी मारी ओड़ो, साढ़े रठाने कैंप दे। उस दे बाद च 2 तरीक कादसी आवा दी ऐ भाई। कल मेरे कोल गलती होई गेई, 3 होई गेआ, क्योंकि मैं पंडित बी है नहीं ते इ'यां अनपढ़ जेहा बंदा। इ'यां कुतै पिछले जन्म च होना कुछ कीते दा, इस जन्म च ते मिगी लभदा नहीं मेरा अपना कर्म। पर चलो, ब्राह्मणें दे संतें दे आशीर्वाद कन्नै कन्नै चली जा ना। तो 2 तरीक कादसी ऐ, एह् विष्णु जग होंदा भाई। विष्णु जग कन्नै कादसी दा बड़ा संबंध ऐ। आखदे कादसी आह्ले दिन अन्न बिच पाप बसदा ऐ। कादसी गी जेह्ड़ा अन्न खंदा ऐ, ओह् पाप गी खंदा ऐ। फिर तुसें आखना कि पाप खंदा ते केह् होंदा? जिसलै ओह् कादसी आह्ले दिन अन्न खंदा, परमात्मा केह् करदा, उसी आस्ता आस्ता सत्संगें कोलू दूर करी ओड़दा, संतें कोलू दूर करी ओड़दा। पूजा पाठ कोला दूर करी ओड़दा, ओह् बुद्धि मलीन करदा जंदा। इस करियै कादसी गी अन्न बिच पाप दा वास ऐ। ते असें विष्णु जग गै करा दे आं, कादसी गी असें अन्न निं बनाना, कादसी गी असें छड़ा फलोहार बनाना। एह् निं कि तुसें गी कुसै किस्म दी कोई कमी रौह्ग, जिन्ना जिन्ना रुट्टी दा जगाड़ ऐ, इन्ना इन्ना फलोहार दा करगे अस। पर कादसी गी साढ़ा फलोहार दा लंगर जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दो बंदे न, इक द्वारका नाथ शर्मा जी कल्याणे दे, उंदी तरफा, और उंदे कन्नै दूसरा मिले दे न कैप्टन तरसेम सिंह सियानिये दे कोठे दे। कैप्टन तरसेम सिंह और द्वारका शर्मा, इ'नें द'ऊं बंदें दी तरफा 2 तरीक कादसी दा फलोहार होग खु'ल्ला, रज्जी रज्जियै देगे। में आखेआ, "भई कोई बंदा इ'यां निं जाना चाहिदा।" पर उस दिन असें अन्न टच निं करना इत्थै। उस दिन आलू बनाए जाङन खु'ल्ले, चाह् दित्ती जाग, खीर खु'ल्ली बनाई जाग, गलास भरी भरी खीर दित्ती जाग। कोटा उन्ना गै रौह्ग जिन्ना रुट्टी आह्ला होंदा, ओह् निं टैंशन लैओ तुस। पर असें उस दिन अन्न गी निं टच करना नेईं, क्योंकि विष्णु जग चला दा ऐ। इस जग्गे दे कुछ निजम न साढ़े, ओह् असें निजमें दा पालन करना होंदा ऐ। और दूसरा, कल साढ़े बिच जेह्ड़े संत श्री आवा दे न, सुहास शास्त्री जी और उंदे सपुत्र पीयूष जी, ओह् बी बड़ा अच्छा सत्संग करा दे न। मिगी श्यामगिरी जी सना दे हे कि बड़ा अच्छा सत्संग करदे न, नौजवान न, नौजवानें दा एह् कम्म ऐ भाई। तो कल लंगर जेह्ड़ा ओह् साढ़े घारी चौधरी दा ऐ। लंगर ते खैर इत्थै सारा दिन चलदा ऐ, सवेरे शुरू होई जंदा ऐ, रातीं सिद्धा चलदा रौंह्दा ऐ। ते होर बी सानूं लंगरें आह्ले बड़े आवा दे न, पर अस केह् करा दे आं, ओह् जेह्ड़े लंगर न, अस जेह्ड़े दिनें लंगर चलदे ना, जि'यां हून लंगर इक होई गेआ 12 बजे, उ'नें लंगरें च अस जेह्ड़े ब्राह्मण भोजन, संत भोजन, सेवादारें दा भोजन उद्धर सैट्ट करदे जा दे आं। कुसै गी बी अस नराज निं करा दे, कुसै दी बी जो इच्छा ऐ। तो परसों 2 तरीक तुसें गी पता कादसी ऐ, उस दिन फलोहार चलना ऐ। ओह् दो बंदे न साढ़े, द्वारकानाथ शर्मा कल्याणे दे और तरसेम कैप्टन जी सियानिये कोठी। इंदे नां दी ताड़ी मारी ओड़ो इक। हां, इक सूचना होर ऐ भाई, जि'यां कल 1000 लड्डुएं कन्नै गणेश दा पूजन होआ। गणेश इक ऐसे भगवान न जेह्ड़े विघ्नें गी दूर करदे न। आखदे कृष्ण दा ब्याह हा रुक्मणी कन्नै, ते देवतें सोचेआ, "एह् गणेश गी बराती लेता ते बेइज्जती होई जानी।" सुनियो गल्ल, कैह्ली कि एह्दी हाथी आह्ली सुंड ऐ, मूंह ऐ। हून भाई, बराती च ते टौर आह्ले बंदे गै जंदे, जिदी टौर निं होवे, उसी कु'न सीटा पर ब्हाला? ठीक ऐ नी? ते सारे देवतें सलाह कीती, "इसी निं बराती लेना, क्योंकि इन्नै साढ़ी बी टौर खराब करी ओड़नी।" ते उ'नें ब्हाना मारेआ गणेश कन्नै कि "गणेश यार, सारे लोक बराती चली गे ते द्वारका दी राखी कु'न करग?" जि'यां सारे बरात जंदे ते ब्याह च अस इक बंदा घर रक्खी ओड़ने आं, "भई तूं घरा गी दिक्खना।" ते गणेश, तूं द्वारका गी दिखदा र'वेआं, कोई हमला निं करी ओड़े ते अस बराती होई जाना। उ'न्नै आखेआ, "ठीक ऐ भाई।" उसी केह् पता कि उ'न्नै आखेआ, "सेवा करनी ऐ असें, जेह्ड़ी लब्भी जाए।" ते चलाकी ही देवतें दी कि इसी बराती निं लेना, क्योंकि एह्दी सुंड ऐ हाथी आह्ली। सुनेओ गल्ल, कृष्ण भगवान दे ब्याह च ते महाराज जिसलै बरात गेई ना, चली, ते नारद गी लग्गी गेआ पता। नारद दौड़दा गणेश कोल आया, आखन लगा, "गणेश, एह् देवतें दी चाल आ, तुगी बराती इस करियै निं उ'नें लेता ते तूं सैल हैनी।" गणेश ने आखेआ, "महात्मा जी, फिर एह् गल्ल ऐ ते फिर बरात पुज्जी निं सकदी अज्ज।" महाराज, गणेश ने उस्सै मौके ज्हारें लक्खें दे स्हाबा चूहे मंगवाए, क्योंकि उंदी सुआरी गै चूहे न। उ'न्नै आखेआ, "जित्थै बरात जा दी ना रथें पर, सारी धरती पुल्ली करी ओड़ो कि इंदे